आ चोर चाई माजा मारी ईमानदार मांगी भीख आ चोर चाई माजा मारी ईमानदार मांगी भीख हर चीज में मिलावट होई पेपर होई लीक रे भैया पेपर होई बात हमार बाबा अबीर दास केरा का गाछ पर से कूद के लिखले रहा। खैर हमार नाम है टीमन बात कहे नीमन। हम जे बा सरकार के आदर्श मान के शुद्ध मिलावटी दूध के दुकान खोल दिले। ओकरा बाद देखी है हमार दूध के दुकान पर W20 दूध बेचा रहल है। देखिए XP 95 हाई TM100 जगह जगह सरकार पेट्रोल में सिस्टम बनैले बा उ सेम सिस्टम हम अपना दूध में अप्लाई करतनी और जनता का गांव में भलाई करतनी। यही से हमरा के पूरा जनता प्यार दुलार आपन दे रहल बा आ हम भागतनी आ दवाई खातनी दर्द के और उम्मीद पर दुनिया कायम बा हम जियतनी जैसे सरकार बेशरम होके जियत। भैया मिलावट हर चीज में हो गई बा। पति पत्नी का प्यार में मिलावट हो गई बा, पुल पुलिया के दीवार में मिलावट हो गई बा, आ राघव चाढ़ा ममता बनर्जी के सांसद जब से सरकार में मिलल बा तब से सरकार में मिलावट। खैर मिलावट जब चलते बा तो हमरा दूधों में मिलावट होई भाई, हर हर मिलावट घर घर मिलावट। का हो टीमन, अरे का हाल बा? अरे नेताजी प्रणाम प्रणाम प्रणाम। सब रुआ लोगन के आशीर्वाद बा। लोग आगे आगे टीना पीछे पीछे चल रहा बा। ई तो अच्छा बात बा। का हो एगो काम करो 5 लीटर दूध नाप दो। एकदम दे दम। रोगा जॉन कही तो बताई ना कौन दे दूधवा दे दी। कौन वाला? अरे दूध तो एक नु होला या। नेताजी तनी अब जमाना तनी बदल गई बा। अब बहुत प्रकार के वैरायटी वाला दूध आ गई बा। देखिए वैरायटी बहुत प्रकार के बा। हाई W20 हाई देखिए XP 95 हाई TM100। W20 ई कौन दूध हो? W20 में जे बा 20% पानी मिला हुआ। XP 95 में 95 में नहीं एमे 5% पानी मिलावल बा। हाई TM100 में एकदम शुद्ध प्योर थान तक के दूध। टी माने थान, एम माने मिल्क, थान तक के दूध है। दूध के सर दे बाल्टी यही तो हिंगा लो फैन देखे ऊपर लोग। अच्छा तब ये दो शुद्ध दूध बात ये दो 300 रुपया ले लियो। 300 रुपया नेताजी ना तनी अब बढ़ गल भाई का रेटवा तनी 170 रुपया। मन अरे दूध के दाम हो जी दूधे के दाम बताओ तनी, दारू तो ढेर महंगा। इतना महंगा हो गई दूध अंदर है जी बिल्कुल। अच्छा तो आहे कर हाई XP 95 के दाम 123 रुपये लीटर। बाप होकर तब 113 रुपया। 113 रुपया रे बुढ़बो दूधवा के दाम हुआ तो 30-40 रुपये लीटर रहले रहल आ जब 20% मिला देली तब इतना दाम के हो जाई। रहुआ लोग 70 रुपए के पेट्रोल में 20% एथेनॉल मिला के 113 रुपए में बेचत तनी लो तक कौन बात। तनी हमनियों के जिए दी या दूध में पानी मिला के बंटी बबली पिए दी। सरकार तू बनवाई तरह के सरकार ना हुजूर ऐसा गलती हमरा से ना। हम तो वो लोगन के नक्शो कदम पर चल रहल बनी कर जोड़ के। वो लोगन के जोन बिजनेस के फार्मूला बा ओकरे के हम अप्लाई करतनी आ दूध में पानी मिला मिला के सप्लाई। बहुत तेज बनता रह तू, बहुत तेज बनता रह तू। नेताजी हमरा पर काहे खिसियाता नहीं नेताजी, काहे खिसियाता नहीं महाराज। भाई देखी पहले W20 दूध जौन बा बहुत फायदा बा। का फायदा बा में? देखी खाटी दूध रुआ के पिया दिया तो का होई? गैस बनी, गैस बनी वायु प्रदूषण। 20% जो हम वाटर मिलाओ तनी इससे पर्यावरण के बहुत फायदा बा।
हत्ता पारा बड़ा पीट लेके गैस चेम्बर बनाए घूमता नहीं जी बा 20% वाटर एकरा के रूप एकरा के पर्यावरण के हित के सोच के बनावल गइल बा। एकरा के टीमन वैज्ञानिक द्वारा बनावल बा कर जो। अच्छा ई बताओ कि जब 20% तू में मिलावट कर देले तो दामावा काहे नहीं कम करो 20%? टीमन रउआ लोगन के आदर्श मान चुकल बा। रउआ सभे पेट्रोल में 20% इथेनॉल में नहीं नी तो 20% दामवा कम कई हम के कम करी बताई गुरुजी। अरे बुर्बक, जब 40 रुपए शुद्ध दूध मिलत रहे तो जब 20% में पानियों मिला देले तो इतना दामवा बढ़ी का है? तो पानियो तो महंगा बा। पानी कौन महंगा बा? खूब महंगा हुई तो 20 रुपए लीटर। स्टेशन पर मिलेला सरकार, हम एयरपोर्ट वाला पनिया मिलावे नहीं। एयरपोर्ट पर के पनिया कहाँ से आवेला? उहे तो ये नु पनिया हो। तो पनिया तो उहे है सबे जानता, लेकिन दामो तो रउए तय करी नी लो। इतना का करो टीमना के तो धंधा है जा बा। एयरपोर्ट के हम पानी मिलावे। अच्छा तो एगो बात बताओ, हई XP95 में जो मिलावट बा एकर का प्रमाण बा कि 5% पानी मिलावल बा? सरकार तो रउआ लोगन जौन पेट्रोलवा बेचो तनी मिला मिला के उमे का प्रमाण बा कि उतने मिलावल बा। अरे यार तो में कौन सी बा? लैब में जांच करा लो। अब जाई मैंने 100-150 के पेट्रोल भरवा के अब बम्बे बनारस दौड़त रही लैब टेस्ट खोजे खातिर 2-4 हजार रुपया खर्चा कर। बोका समझता नहीं हमनी के कर जोड़ के रघु लैब टेस्ट करवा ले जाके दूध ए भाई तो बड़ा बोलत है, बड़ा बोलत है। देखी रउआ सामने हम नहीं बोल सकत नहीं। रउआ के हम अपन आदर्श माने नी महाराज। रउआ चलिए हमरा घरे बेडरूम में राउर फोटो लगैले बनी उठते देखे नी कर जोरे नी पहले देखे नी कर जोरे नी। रउआ हमर गुरु बानी महाराज। रउआ लेखा तो काम क के हमरा पहुंचे के बा रउआ। अच्छा भाई TM100 के कितना बतौले रहा? थान तक दूध है एकर 170 रुपया। इतना महंगाई कब बढ़ गई? जब से रउआ सभे आइल बनी कर जोरे। ना ना तहनी एकदम चोरी करता रसन, दिन में डकैती करता रसन। जी रउआ मुंह से सब सुबह नहीं के दे महाराज अपना रोजी के कोई खराब ना कहे। चलो नाप ले बाबू एक सब दूध तहरे गिरता। नेताजी दूधवा गिरता उ लौकता और रुपयावा रोज गिरता उ नहीं के नक्शे कदम पर नहीं चले नहीं। हाँ कम बोलो बहुत बोलता रह तू। ले थोड़ा सा लगा देता नहीं टीमन के लगे नहीं आए बा महाराज। ये सब बात ना आप पैसा बा? अरे मिल जाई पैसा। हाँ तो देख ले 15 को वोट बा। बहुत नगरा बनता रह, भेज दे तारा कि यहाँ ED CBI तो पूछ जाइबा। परवा दी 4 बोरा भूसा लेके जाइए मार के हमार लगे। चल